सबके जय जोहार, जय तराई डुअर्स। हमनी जानीला सामने पूजा पूजा करा के हमनी सबे जानीला तराई डुअर्स में एक तो खुशी का माहौल आवेला जे कि बोनस। तो सेले ये 14 सितंबर के जे बोनस नेगोशिएशन हो जाते वर्चुअल माध्यम से, तो जेन ईयर 2020 में बिन्नागुड़ी कर डीवाईटी में यूनियन, साथी बागानकर मालिक, साथी सीसीपीए रेस्पेक्टेड से बात विचार करके जे नेगोशिएशन हुई रहे, ये बहुत शांतिपूर्वक हुई के जे 20% बोनस दी रहे। तो हमनी चाहिला जे तराई और डुअर्स में जे कोविड कर परिस्थिति है, इके मद्देनजर रखते हुए हमनी कोनो आंदोलन में जाए नहीं चाहिए। और जेनियर मुख्यमंत्री ममता बनर्जी जे नियर 176 रुपया रहे के बिना आंदोलन कर माध्यम से 202 रुपया करलक, तो हमनी चाहिला जे हमनी के बी 20% बोनस देना होगा, देना होगा। नहीं नहीं का पड़ो तो हमनी कर जे मूल अधिकार है 20% और साथ ही 20% का एबाव हुई जाए तो बहुत ही बढ़िया। तो हमनी का सम्मानीय आदरणीय जे बागान कर मालिक और साथ ही सीसीपीए से अनुरोध जे आज जेनियर मुख्यमंत्री ममता बनर्जी बिना आंदोलन कर करते हुए जे हमनी कर बागान कर जे हाजिरी बढ़ा है, तो हमनी भी चाहिला जे हमनी कर अधिकार है 20% जे याबप होत है, तो हमनी के बिना आंदोलन कर माध्यम से हमनी कर ये बोनस कर जे फैसला है, ये नेगोशिएशन है, ये नेगोशिएशन वर्चुअल के माध्यम से या जे कोनो के माध्यम से हुई, शांतिपूर्वक, सुष्ठुपूर्वक तराई और डुअर्स में हमनी भली भांति हमार माए बाप बोनस जुई के अपन परिवार के ऋण है, जे कपड़ा लत्ता या अपन फैमिली में बाकी ढाकी है, साथ ही पूजा अच्छी तरह से मनाए पर पाए। तो सेले आदरणीय बागानकर मालिक या सीसीपीए, ई जे बोनस नेगोशिएशन है, ई के शांतिपूर्वक कही कि जो हमनी का अधिकार है 20% साथ ही एबव, वो चीज़ के भली भांति पाओ और हमारा आदमी पाए के खुशी खुशी से जे 2021 कर जे कोविड कर जे परिस्थिति है, ये परिस्थिति के मद्देनजर रखते हुए ये दुर्गा पूजा के अच्छी तरह से बीता पाए। तो सेले सीसीपी और मालिक से विनती, नम्र निवेदन, विनती जे इके सही सलामत पाओ और हमार माए बाप मन पूजा के अच्छी तरह से बिता पाए। सबके जय जोहार, जय तराई डुअर्स। धन्यवाद।